भादो के रातिया नारिया बदरिया काली घेरा लिहाले हो। ए लाला ना चामा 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 के बिजुड़िया डगर नाही सूझले हो। ए लाला ना चामा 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 के बिजुड़िया डगर नाही सूझले हो। आधी रातिया लिहले अवतारा ता कान्हा के जन्म भइले हो। ए लाला ना खुली गइले जेला के फाटकवा पहरुआ सब सुती गइले हो। ए लाला ना खुली गइले जेला के फाटकवा पहरुआ सब सुती गइले हो। वासुदेवा गोद में उठावले त जमुना के तीरे गइला ना हो। ए लाला ना जमुना जी देखिए बढ़ी गइली धोए ली चरनियानु हो। हे लाला ना जमुना जी देखिए बढ़ी गइली त धोवे ली चरनियानु हो। पूछते ही कान्हा छुअते ही कान्हा के चरनिया ता जमुना सूखी गइली ना हो। ए लाला ना वासुदेवा पहुँचे नागरिया तब नंद के भावनावानु हो। ए लाला ना वासुदेवा पहुँचे नागरिया ता नंद के भावनावानु हो। सुतल गोकुल नगरिया ता सुतल नंद बाबा हो। ए लाला ना सुतल माता जसोदा त चेरिया नाउरिनिया सुतल हो। कान्हा के सुतवाले जसोदा गोदिया धिया उठाइली हलन हो। ए लाला ना लेके गइलन जेला के कोठरिया फाटक सब बंद भइले हो। ए लाला ना लेके गइलन जेला के कोठरिया फाटकवा सब बंद भइले हो। भादो के रातिया अन्हारिया बदरिया काली